सांबादिकों आक्रमण घटना कार्यानुष्ठान पाई पुलिस काहा चापरे चपा होइछन्ति। सांबादिक कौशिक दास को आक्रमण घटना को 4 दिन बीती मध्य एजावत कौनसी कार्यानुष्ठान ग्रहण करुनाही दशरथपुर पुलिस। जड़े कार्यरत सांबादिकों को मरणांतक आक्रमण करा जायथिबा बेले पुलिस कुंथु हेबा दशरथपुर सांबादिक संघ घोर निंदा करिछि। एथिपाई मंगलपुर स्थित महालक्ष्मी मंडपठारे ब्लॉकर समस्त सांबादिक एक होइथिले। पुलिस एभली दायित्वहीन कार्य को नापसंद करने सहित आसंता 48 घंटा मध्य अभियुक्तों को गिरफ्त करा न गले आसंता 28 तारिख में दशरथपुर थाना परिसर में धारणा बसिबाकू लिखित भावे अवगत करा जायछि। जे पर्यंत अभियुक्तों को गिरफ्त करा न जिवो से पर्यंत धारणा हटिबो नाही बोली मत प्रकाश पाइछि। अभियोग मुताबक दशरथपुर ब्लॉक रे सकाळ खबर कागजर ब्लॉक प्रतिनिधि कौशिक दास मुख्यमंत्री पक्षरु दशरथपुर अंचल को बन्या विपन्नों पई ट्रक जोगे आसीथिबा रिलीफ सामग्री को किछि दुर्बृत्त दशरथपुर पंचायत कार्यालय सम्मुखरे थिबा एक गोदाम घरे बेआईन भावे सामग्री रखा जाउथला। विशेष सूत्ररू खबर पाई निज बाइक रे घटनास्थल रे पहुंची निज मोबाइल रे फोटो उठाउथबा समय रे सेठारे उपस्थित दशरथपुर पंचायतर पूर्वतन सरपंच इंद्रजीत दास एवं तांको सहयोगी बिरजा प्रसाद दास सांबादिक कौशिक दास ठारू मोबाइल छड़ाई नेबाकू उद्यम करथिले। एहार प्रतिरोध करिबारु उभय तांकू अश्लील भाषा रे गाली गुलज करिबा माड़ मारिबा हत्या धमक देथिले। दुई दुर्बृत्त श्री दास को एठारू चुपचाप पलाई जिबाकू कहिथिले। न गले जीवन रू मारी देबा सह तांको घरे पेट्रोल ढाली निया लगाई देबाकू चेतावनी मध्य देथिले। जीवन बंचाइबाकू सांबादिक श्री दास एठारू पलाई आसी किछि सहयोगी सांबादिकों को घटना विषय जणाइबा परे 2 जण सांबादिक तांको दशरथपुर गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र रे भर्ती करथिले। प्राथमिक चिकित्सा परे श्री दास दशरथपुर थाना रे पहुंची थाना अधिकारी को घटना विषय जणाइबा सह आक्रमण रे संपृक्त पूर्वतन सरपंच इंद्रजीत दास और बिरजा दास को विरुद्ध रे लिखित अभियोग करथिले। अभियोग आधारे दशरथपुर पुलिस केस नंबर 188/26 भारतीय न्याय संहिता 296, 115, 303, 351, 3 धारा एक मामला रुजु करी घटनार तदंत आरंभ करिछि। तेबे दशरथपुर प्रेस क्लब पक्षरु अभियुक्तों को 48 घंटा मध्य गिरफ्त करा न गले प्रेस क्लब तरफरु दशरथपुर थाना सम्मुखरे धारणा प्रदर्शन दिया जिबा पई चेतावनी दिया जायछि। देखो कौशिक दास सांबादिक कौशिक दास जो भाव अमानुषिक भाव आक्रमण कराला ताकू आम दशरथपुर सांबादिक संघ तरफ निंदा करुचु। आज आम दशरथपुर ब्लॉक जिते सांबादिक थे समस्त उपस्थित थे और उपस्थित आम निष्पत्ति है पुलिस को बाबद गत 2 दिन तले आम भेटी आमर जहाँ दाबी थिला जनईलु दशरथपुर पुलिस 2 दिन समय नहीं और 2 दिन भितर पुलिस कौन कार्यकलाप एवं ताकर तदंत किंबा कौन कार्यानुष्ठान आम देखा कि जाना अनुभव कलु ना। तेणु आम बाध्य होइकि सांबादिक विभिन्न समय साधारण लोकों हो विभिन्न दल हो विभिन्न समस्या हो विभिन्न स्तर में सबू लोकों सहित लोकों समस्या हो लोकों कार्य हो कौटी भूल ठीक हो सबू कथार उपस्थित बन्या बात्या कतरू मरुड़ ठारू आरंभ कर सबू समय सांबादिक राति ठारू दिन पर्यंत विभिन्न समय पहुँची था लोकों समस्या और सरकार सफलता विफलता सबू देखा लोकों काम कर बारंबार विभिन्न समय जो आक्रमण होती सांबादिकों प्रति पुलिस कौन दरद रोनी और पुलिस कौन करुच्ची सांबादिक जानते केते चोरी करते क्या पक्षपात नौ समस्ते जाचु और जदि तार ये जो आक्रमण कौन कार्यानुष्ठान नि जाए गला ना आज 3 दिन बीतला। तेणु आज आम निष्पत्ति नेलु आमर आसंता आज लिखित भाव आम एसपी को एवं जिलापाल को एवं थाना को जनइबू जन सारापर 48 घंटा समय देवु 48 घंटा भितर जब कौन कार्यानुष्ठान न नि जाए तेणु आम दशरथपुर थाना परिसर में आसंता 28 तारिख दिन 10टा बेले आम समस्त सांबादिक एवं सांबादिकों को जो घटना जो मैंने भी आम आह्वान करूँ
ଯେଉଁମାନେ ସମର୍ଥନ ଦେବେ ଆସିକି ମଧ୍ୟ ଦଶରଥପୁର ଥାନାରେ ପହଞ୍ଚିବେ ଏବଂ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ବିଷୟରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନ ନିଆଯାଇଛି ଆମେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧାରଣାରୁ ହଟିବୁ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ସାମ୍ବାଦିକ ଯେଉଁ ସମୟସୀମା ଯାହା ଯାହା ରହିଲା, ଯେତେବେଳେ ମିଥ୍ୟା ଅଭିଯୋଗ ମଧ୍ୟ ଦିଆହେଉଛି, ପୋଲିସ ମଧ୍ୟ ଥ୍ରେଟନିଂ ଦେଉଛି, ସେ ମଧ୍ୟ କେସ୍ କରୁଛନ୍ତି। ଆରେ ମାଡ଼ ଖାଇଲେ କ'ଣ କେସ୍ ଯିଏ ମାଡ଼ ଖାଇବ କେସ୍ ଦେବ, ଯିଏ ମାରିବ କେସ୍ ଦେବ। ପୋଲିସର ଇଏ କି ନିୟମ? ପୋଲିସକି ଯଦି ଆମେ ବାଡ଼େଇବୁ ପୋଲିସ ଆମକୁ ବାନ୍ଧିବ, ପୋଲିସ ଆମେ ନାଁରେ ପୋଲିସ ଦେବୁ, ପୋଲିସ ବନ୍ଧା ହେବ। ପୋଲିସକି ବି ଆମେ ବାଡ଼େଇ ଶିଖିଛୁ, ଆମ ହାତରେ ବି କିଳା ଅଛି, ଇଏ ଅଛି। ପୋଲିସ ଯେତେବେଳେ ଆକ୍ରମଣ ହେଉଛି ପୋଲିସ ତାଙ୍କ ନାଁରେ କେସ୍ ଆରେଷ୍ଟ କରିବ, ପୋଲିସ ତା ନାଁରେ କେସ୍ ରେଜିଷ୍ଟ୍ରି କରିବ। ଯିଏ ମାଡ଼ ଖାଇବ କେସ୍ କରିବ, ଯିଏ ମାରିବ ସେ ତା ନାଁରେ ବି ମିଥ୍ୟା କେସ୍ କରିବ। ଆମେ କ'ଣ କେସ୍ ଶିଖିନୁ ନା ଆମେ କ'ଣ କେସ୍ ଜାଣିନୁ? ଜଣେ ସାମ୍ବାଦିକ ତାର ଆଇନକି ସମ୍ମାନ ଦେଉଛୁ। ଆମେ ମଧ୍ୟ ଏ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ବିଭିନ୍ନ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ଜଣେଇଛୁ, ଆମେ ସମ୍ମାନ ଦେଉଛୁ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଆଜି 3 ଦିନ ହେଇଗଲା ବିତିଗଲା। ଯେହେତୁ ଆମେ ଲିଖିତ ଭାବେ ଦେଇଥିଲୁ, କିଛି ଅନୁଭବ କଲୁ ନାହିଁ। ଯେହେତୁ ଆମେ ଧାରଣାରେ ବସିବୁ, ଆଉ 2 ଦିନ ମଧ୍ୟ ସମୟ ଦେଉଛୁ। 2 ଦିନ ଭିତରେ ଯଦି ପୋଲିସ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନ ନିଆଯାଏ, ପୋଲିସ କାର୍ଯ୍ୟାଳୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଚଳ କରିଦିଆଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ଯେଉଁ ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀ ଆଗରେ ବସିଥିଲେ, କ'ଣ ଦାବି ଥିଲା, କ'ଣ କଲେ? ଆମେ ଆଜି ସମସ୍ତ ସାମ୍ବାଦିକ ବନ୍ଧୁମାନେ ଏକତ୍ରିତ ହୋଇଥିଲୁ। କୌଶିକ ଦାସଙ୍କ ଉପରେ ଯେଉଁ ଆକ୍ରମଣ ହେଇଛି ତାଙ୍କୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆମେ ନିନ୍ଦା ପ୍ରସ୍ତାବ ଦେଲୁ ଏବଂ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲୁ। ପ୍ରଶାସନଙ୍କ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରୁଛୁ, ପ୍ରଶାସନ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ କଥାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ନ ଦେଇଥିବାରୁ ଆମେ ଆଜି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛୁ। ଏସ୍ପିଙ୍କୁ ଏବଂ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ଏକ ଲିଖିତ ଅଭିଯୋଗ ମଧ୍ୟ ପଠାଉଛୁ ମେଲ୍ ମାଧ୍ୟମରେ ଏବଂ ଆସନ୍ତା ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆମ ସଂଘ ତରଫରୁ ଦଶରଥପୁର ଥାନା ଆଗରେ ଧାରଣାରେ ବସିବା ପାଇଁ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଗଲା। ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସାମୀକୁ ସେମାନେ ଆରେଷ୍ଟ ନ କରିଛନ୍ତି, ଫରୱାର୍ଡ ନ କରିଛନ୍ତି, ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସେଠାରେ ଧାରଣା ଅବ୍ୟାହତ ରଖିବୁ ବୋଲି ନିଷ୍ପତ୍ତି କରାଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଥାନାର ଅଧିକାରୀ ଆପଣ ଭେଟିଥିଲେ ସାମ୍ବାଦିକ ସଂଘ ତରଫରୁ, ଥାନା ଅଧିକାରୀଙ୍କୁ ଆଜି ବି ମଧ୍ୟ ଆମେ ଯୋଗାଯୋଗ କରିଥିଲୁ। ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ତଦନ୍ତ କରୁଛୁ। କ'ଣ ଯେ କି ତଦନ୍ତ? ସେଦିନ ସିସିଟିଭି ତ ସେଠି ଲାଗିଛି, ସିସିଟିଭି ଆଣିକି ସେଠି ତଦନ୍ତ ଚାଲିଛି। ସେ ଆମକୁ ଭୁଆଁ ବୁଲିଲା ଭଳିଆ ଆମକୁ ଲାଗୁଛି। ତେଣୁ ଆମେ ଯାହା ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲୁ, ସମସ୍ତ ସାମ୍ବାଦିକ ବନ୍ଧୁମାନଙ୍କର ମତାମତକୁ ଗ୍ରହଣ କରି ଆମେ ଆସନ୍ତା ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଧାରଣାରେ ବସିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲୁ। ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଅଭିଯୋଗ କରୁଛନ୍ତି ସାମ୍ବାଦିକ ଆଜ୍ଞା, ସମ୍ବାଦପତ୍ର ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ ସମୟସୀମାର କିଛି ଆବଶ୍ୟକତା ହିଁ। ଜଣେ 12ଟା ରାତିରେ ଯେତେବେଳେ ଲୋକ ଗୋଟେ ମରିଯାଉଛି, କେଉଁଠି ଲୋକକୁ କିଏ ଗୋଟେ ମାରିକି ଫୋପାଡ଼ି ଦେଉଛି, ଆମକୁ ଟିକେ ରାତିରେ ଫୋନ୍ ଆସୁଛି, ଆମେ ରାତି 2ଟାରେ ଯାଉଛୁ, ସେତେବେଳେ ତ ଲୋକ କହୁନାହାନ୍ତି ସମୟଟା କାହିଁ 2ଟା ବେଳେ ଆଇଲ ବୋଲି। ଯଦି ସେ ଲୋକଟାକୁ ଆମେ ବଞ୍ଚେଇ ଦେଉଛୁ, ସେତେବେଳେ ତ କାହିଁ କହୁନାହାନ୍ତି ସାମ୍ବାଦିକମାନେ 2ଟା ବେଳେ କାହିଁକି ଆସିକି ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇଲ? ସେଭଳି ଆମେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଖବର ପାଇଛୁ, ସେଇଟା ସତ ହେଇପାରେ, ମିଛ ହେଇପାରେ, ଯଦି ସେଠି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ହେଇପାରେ ବା ସରକାରୀ ଭାବରେ ହେଇଥାଏ। ଆମେ ଯାଇଥିଲୁ, ଯିବାର କ'ଣ ଅସୁବିଧା ଥିଲା? ତା ବୋଲି ଯିବ ବୋଲି ତାଙ୍କୁ ମାରିବ ଧରିକି? ଜଣେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ରାଜନେତା ହେଇକି ଯଦି ସେମାନେ ଆମକୁ ହାତ ବାରିସି କରିବେ ବା ମାରଧର କରିବେ, ଗାଳିଗୁଲୋଜ ଦେବେ, ତାହେଲେ ଆମେ କାହାଠାରୁ କ'ଣ ଆଶା କରିବୁ? ଦଶରଥପୁର ମାନସ କୁମାର ସାହୁଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଭଞ୍ଜଦୂତ ଖବର।